काहीतरी पुण्यवान छ। पुण्य पुण्य तिळे साचे। अशा प्रकारे ती याडीनं सात बेटा। वा वा। आणि एक बेटी। हा। सात बेटा, एक बेटी। एक बेटी। मोठो परिवार। मोठो परिवार छ। हाव नी। घराणोही मोठो छ। हाव रे। आणि ओर तेरवी पर आपण सेवेन सामील छा। हा। एक केस जर वेगी एके मनक्या केस। हाव, केस जर वेगी तो मनक्या ऊ डायरेक्ट जजे कन जाईनी। हा, हा। ओन गवा पुरावा दार लागच। हाव नी। जमदार पंचनामा करच PSI आणि केस जावच। हा। जणू वकील लगाणू पडच आणि वकिले थ्रू केस जजे कन जजे ताणी जावच। वा। तो तम हम से मनक्या, से 16 भाई सगासेण, ये दुःखेरे दुःख वाटार माई छा। वा, वा, वा। आणि भगवान सेवा भायान विनंती करेवाळ छा की बापू, ये आत्मा आय छ, हम से गवा पुरावा दार बणताणी आय छा। जरूर आहे। हो? वा। कारण आज ये अभिष्ट चिंतने पर सुंदर असो कार्यक्रम वेवाळो छ, एक एक फेरी वेगी छ आणि सुंदर असो कार्यक्रम वेवाळो छ। हा। सारी वाते मळ जावच भिया। हाव, से वाते मळ जावच। चक वाते मळ जावच। हाव नी। पण याडीन बाप मळेनी। मळेनी, मळेनी रे। याडीन बाप मळेनी। दुर्लभो मनुष्य देहम। शाबास। दुर्लभो मनुष्य हा। वा, वा, वा। पुनरपि जननम पुनरपि मरणम। घणो दुर्लभ छ। हाव नी। घणो दुर्लभ छ। दुर्लभ छ। हा। जे बेटबेटान याडीन बाप छ, वो बेटबेटा किस्मतवान छ। भाग्यवान छ। आणि जे बेटबेटान याडी बाप छेनी, वो लारती रोव रेच। हाव रे। गत कस वेजावच। हा। वेळ गेली निघून। सोंग आला मागून। हा? वा। हानू न वेळू। शाबास। करतानी। काई? लागे रो बापण। लाखेरो बाप रच, दमडीरी याडी रच। वा। लाखेरो बाप पण दमडीरी याडी ये, याडी तारो उपकार फिटेनी है। फिटेनी, फिटेनी। वो बेटी बेटा ती रुटेनी मैया। बापे बिना दन कटेनी। बापे बिना दन कटेनी। शाबास। सात सात आठ आठ बाल बच्चा याडी बाप पोसे। हावनी। हम आठ भाई छा। कतरा भाई? आठ भाई। भेने? सासी यूट्यूबे बात करू तू। आठ भाई? आठ भाई छा। भेने कतरी महाराज? भेने दी छ। उग्गो डोकरारो। को काय? आज एक हे देन चावतो तो। कशी? क्रिकेट टीम घरे रच तयार। अतरा अतरा कती बाल विचारच काय रे? हाव नी? कारण सकळ तीर्थाचिया धुरे। वा वा। जे का आणि माता आणि पितु रे। पितु रे। वा। सेती मोठे दैवत छ। सेती मोठे देव। भगवान पांडुरंग विठे खडो हुयो तो केर पगेती? पुंडलिक जर याडी बापेर सेवा न कर, हा। भगवान कसे नावळो र? ये सात बाल बच्चा वेंताणी हा यज्ञ जर न कर, हा। आपण कसे नावळा भिया? कसे नावळरा? ओ बाप, मन मालम छे। पच कतेर पकेरू कता अंताणी भडरे छा? हा। कारण काई? लागे रो बापण। आठ आठ बाल बच्चा पोसेलो। जन हम जंगलेम रा। वा, वा, वा। जन हम झाडीम रा। हा, बरं। जन हमार विकरागो समाज। शाबास। समाज जन विकरागो भिया। हावनी। हाई समाज घणो श्रीमंत तो। हा। हडप्पा संस्कृती जर दिटे, वा। तो हाई समाज घणो मोठो र। खूप मोठो र। पण कधीतरी मोगल आपणे सोबत युद्ध करनाके, मोगल आपलो खचीकरण करनाके। वा, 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 वा। जन ये डोक डोकरा बचन ताणी धासगे आणि जत धासगे वत पाल मांड दिनी। हा। आणि तू झुपडी काई झुपडी। झुपडी। एक आंगेती बांबू। लारती एक बांबू। लारती एक बांबू। आडो एक बांबू। आडो एक बांबू। वा। आधो चवाळा पर। आधो चवाळा वर। आधो चवाळा एवढी। हा। आंगेती एक खुट्टा। लारती एक खुट्टा। हा। माई बुड्डीन बुड्डान सात आठ बालबच्या। अन झडी कतरा मिना हासेर वात छेनी। हासेर वात छेनी, सवा सवा मिनार झडी पेना। येन वाचणू लागच पुस्तक। भजन सहज नव्हे। येन वाचणू लागच। जर पाल तयार वेगी पाल। वा, वा, वा। गुणार। गुणार। आणि वत सवा मिनार झडी 3.5-3 खंडी डोकरा कन गावडी। ढोर, ढोर। ढोर। वा। आणि वो, हा, डोकरा ढोर छोडन निकळ जाव जन डोकरी लारती बरकाव। डोकरी बोल डोकरान। डोकरी डोकरान बोल। बोल तो कु बोल? कु बोल? पडदे आड बोलव। पडदे आड बोलव। हावनी। आब तो बुडो भस डोकरा हेन बुड भस डोक। कत जारोची तू? म कतरी वाट देखरी छू। म कतरी वाट देखरी छू। हा, हा। म्हणजे छू पकड, छू पकडत छ काई। हा, ई बोलणो वेगो आप। हा। भ्या एकला लकल तू, शेवटेन पुकार, शेवटेन पुकार। भेन येर के देत बापू, के देत उर। दकाळ, दकाळ। हमारो, रीस मत करो। प्रेमी मित्र समिती। हा। आवच मनक्यान रीस, कोई मोठेपणेती दच। हा, कतरी वेळा मार कनान बेटो छू। जिजाबाई, गीताबाई गोविंद आडे, पांगरगाव तांडा आणि गोविंद बाबू आडे, पांगरगाव तांडा, दोई समिती 21 रुपयारो बहुमान वच। धन्यवाद बेटी, मन समिती आशीर्वाद। वा। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। वा। थोडसे का मनोरंजन कार्यक्रम करेवाळो छू ना, आज विषय सांभळेवाळो छू। हा, बरं। जन झुपडीर माई डोकरी एकली रेगी, आठ आठ बालबच्चा रेन ता। हा। आणि डोकरा चलेगो। वा, वा। जन डोकरी लारती हाक मारी। डोकरी हाक मारी। सवा मिनार झडी। हावनी। जन डोकरी की। काई की? पाणी रे पडे रो। कू बचाऊ? हा। आठ आठ बालबच्चा कू पोसू? हा, पाणी चालू छ। चवाळार झुपडी छ। वा, वा, वा। सवा मिनार झडी छ। हावनी। तू वेगो ढोर छोडन मोकळो। हावनी। ये आठ बालबच्चा म कू पोसू? कू पोसू? कू धराऊ राखिया, पाणी रे पडरो। शाबास। अन थुणी कतरा, झुपडी कतरा थुणीर को म? देख नी। थान बोल मत तू। म कोनी बोलरो। पाल कतरा थुणीर को म? कोण? काई फोडलू काई तमार हुडी अंगा कच कच। तीन, शाबास। राईट। हा, बस। काका, तू फक्त मार समोर भजन बेस आणि बेस, मारो कार्यक्रमच जोगो, यादी सोबत। हा, हडपारच, हडपा सामूच जारू छू मग। हाव काका। जन। काका भतीज मग। तीन थुणी डागळो। हा। आणि पाल। पाल। आणि वत काई ह्यो? काई रे? बद रे राखिया। कतरा हाला तारी रे झुपेडिया। तीन जय राखिया। तारी रे रवेडिया। तीन थुणी रे राखिया, तारी रे रावडी। तारी रे रावडी। आणि बद बद चुरीच राखिया। राखिया म्हणजे, हा, डोकरा। वा। राखिया म्हणजे, डोकरा। घरमालक। हा, हा। राखिया। वा। आणि हमार तो आवडा को बालबच्चा रे दन, ई बालबच्चा। ओ। ए, डोकरा। कत निकळो तू? हा, डोकरा। आवडा को बालबच्चा। जन डोकरा वन की तू गच बेसनी छोकरा। हो, वो एकूण एक संवाद करत डोकरा हो। हा। हानु नवेच्या भ्या। हा, हा। याडी बाप खरे देव छ। जरूर आहे। आणि याडी बापेर सेवा जर किदेन, याडी बाप चालतू, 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 शेवटे टेमेन। शेवटे टेमेन। जर एखादी आशीर्वाद देगे नी वो। हा, उ लागे बिना रेनी। आशीर्वाद मळेशिवाय रेज नी। वा रे वा। आणि सराप जर देगे नी, हा, उई लागे सराप बी लागेशिवाय रेनी। कारण मातृदेवो भव। वा, वा। पितृदेवो भव। शाबास रे। अतिथी देवो भव। आचार्य देवो भव। आचार्य देवो भव। आचार्य देवो। आपू एक बेटी छ आणि सात भाई छ। वा। आणि ऊ एक बेटी। हा बे। धारो धार करुणा करी छ, आज वोन दुःख मालम छ। हा बरे। वोनच वो याडीर पहाड काई छ। शाबास। याडीर दुख्यारो डोंगर काई छ। वा। वो बेटीनच मालम छ। जरूर। वो बेटीनच मालम छ। हावनी। अन आज जर बलाय तो याडी बिना आंगणो सुनो छ। सुनो छ नी। याडी बिना आंगणो सुनो छ। सुनो छ। वा, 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 वा। जन वीरेरा फोन करन बलाव छ। जरूर है। जन वो बेटी कच। काई की? कुण आऊ याडी है तारी नगरी में। कुण आऊ याडी है तारी नगरी में। कुण आऊ याडी है तारे नगरी मा। हुंबारला फुटच भ्या बेटी। हावनी। याडीन बाप जर चले गे, वा। सारी विश्वास भाईपण भोजाई परच। हावनी। याडीन बाप चले गे तो चले गे। हा, हा। पण मार याडी बापे जे काम आये ते। जरूर है। वो कामा मार भाईन भोजाई करिये। वा, वा, वा। आते ताणी इच्छा रच बेटीर। हावनी। आणि वो बेटीर जर आत्मा तळतळाट जर लागो नी, शाबास। तो भेनेरो बी आशीर्वाद कमी लागेनी। आपण खोडीती बाटी खान जाय दो। हावनी। पण सासरेम किय, म मार वीरेलार घर गीन पुरणेर पोळी खानाई। पुरण पोळी खानाई चुकी है। पच ये बाई बापडी हमारो आता अतरा सत्कार करच, आदर सत्कार रखाडच। वा। तो हम का न पूछेन चाय? हावनी, पूछेन। जर छोरी केरी छ। काई? ढेर आऊ वाटच। हाव। पण कु आऊ याडी ये तारी नगरी म। वा, वा, वा। का कोनी यार भेना? का रे? काई करत छ, का कोनी जार? देख नी। हक्कच बाळपणेरो घर छ। जरूर है। पण जार का कोनी? देख, देख। तारी नगरी मारे याडी हो तो। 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 तारी नगरी मारे याडीरो तोटो। एकली याडीर तोटो जर वेगो। हा। अतरी विचार करच रे भ्या बेटी। हावनी। को आऊ याडी ये तारी नगरी म। वा, वा, वा। तारी नगरी म ये याडीरो तोटो। शाबास। याडीच दिखान मळरी कोनी। हा, हा। तो पेट करा धापिय। वा। सतनाम सामळताणी हरिभक्त पारायण सुधाकर महाराज, ईश्वरनगर तांडा, इंदूर समिती, 51 रुपयारो बहुमान वचा, धन्यवाद। वा, वा, वा। बेटी मन समिती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। सवार बेटीर छोरी री है, बेटीर छोरी। हा बा। बेटीर छोरी है, याडी नानी किय, नानी। हा, हा। अन वन दवाळी छुट्टी जर लागी है, शाबास। तो वो छोरी काई किय? काई रे? वो काई किय? हा, हा। कुण आऊ नानी है तारी नगरी में। जस आपण या घरे माईती बेटी वाट लगायचा नी महाराज। वा। जस या बेटीन वाया करंताणी वाट लगायचा सासरेमा। हा, हा। जो आपणे सेन सासरेम जायचे, माहेरेम जायचे एक दन। हा। हाई तो हमार सासरोच। सासरेम साहेब आपण। ये तर दुःखच। वा, वा, वा। ये तर दुःखच। दुःखच। हा, बरं। पण ऊच सासरो छ। पण वत जायन हम कटाळो कररेचा। माहेरेम। केन केन वाटच भेन देव भेटी चाय हमने? केन वाटच? सेनच वाटच। चक्केनच वाटच देव भेटी चाय कर। हो नी। केन वाटच भेन देव मन बोली चाय कर? सेनच वाटच। सेनच वाटच। हा। अतरा माहिती केन वाटच भेन मन देवेर घर जायच जको? ओ हो हो, ऊ छे हमार सामू। ऊ छे। छ काई ऊ? हा, हा। ऊ छे महाराज। याडी काळजेरो पहाड बाप। वा। काटारी रे वाड। कोई पूजे काई वोन। कसे काडगो रे दाड। कसे काडगो रे दाड। याडी सिळगार छेंडी बाप। भडंग उन्हाळो। बेटी बेटा सारू ऊ तो। बांध मेलो माळो। ऊ तो। बांध मेलो माळो। अतरा कष्ट किदे डोकरा। हा। अतरा कष्ट माहिती डोकरा लायच। वा, वा, वा। आणि ये बिल्डिंग जर दिसारी छ नी, हावनी। उंदूर कष्टेर बिल्डिंग छ। हावर। ये जायदाद जे दिसारी छ नी, वा। उंदूर कष्टेर जायदाद छ। जरूर। हाव? हावनी। कारण याडी ढावलेम रोई बाप। काढो कोनी आसू। आबे ताणी बाप मारो। लडो केरे वासू। कोनी। लडो केरे वासू। भिया। वा। बाप तो बाप रच, याडी तो याडी रच। याडी रच र। हा। वा। आपणेन कती भाटार देवेर पूजा कोनी करे। हा, हा। हो? वा। याडीन बाप जर न रेतो तो आपण दुनिया कोनी देखते। कोनी, कोनी र। ये छोरीन घरे माहिती वाट लगाय। हावनी। वाट लगाय जर वो छोरीन काई गरज वेती वो सारी तांडेवाळे सोबत रोये? वा। वर याडी बापेर गळेम पड जार। हा, हा। अन वर याडी बापेरे, भाई भेनेरे, वीरेनारे, भोजाईरे गळेम पड जार। शाबास। अन रोलेर र। हावनी। अन चली जायर र। चली जायर र। पण छोरी ढावलो किदी भिया। हा, हा। छोरी ढावलो किदी जन ढस, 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 ढस सारी तांडेवाळी बाई बापडी रोई रे। वा, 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 वा। हाई भेनेर माया छ, हाई बेटीर माया छ। हा बरं। जे माया छेनी नी, हा, हा। जो बेटीर वाया करच न बेटीन वाट लगावच, हा बे। वो बापेन पूछो बेटीर यातना काई छ, बेटीर सुख काई छ, बेटीर दुःख काई छ। वा। जो बाप कष्ट करन ताणी बेटीरो वाया करच, हा, हा। आणि वो बेटीरो जर वाटोळा वेतो हे तो वो बापेन पूछो। वा, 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 वा। की म अतरा खर्च करन ताणी म काही किदो छु? हावनी। वो बेटीन पूछो। आणि वो बेटी हा, हा। जन ई सास मायरो छोडन जावच। हा बे। जन सारी तांडेवाळेर बाई बापडीन बलावच। हावनी। आंगेती आओ याडी ओ। आंगेलो। सारी तांडेरी बाई बापडी गोळा वे जाव। वा। आणि वो छोरीर बोल सांभळन ताणी सारी तांडेरी बाई बापडी ढस, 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 ढस रोयन लग जाव। हावनी। जर सारी तांडेरी बाई बापडी हा बा। एकी बेटी पर प्रेम करच। हा, हा। कहा करच मालम? वो बेटी असो वागन जावच हा बरं। की बापेर ताईक छाती करन जावच। हा बरं। बापेर नामेन कलंक लागे देनी। शाबास। बापेर नाक कती हेट वे देनी। हा, हा। बापेर कती अपमान वे देनी। वा। करन ताणी सारी तांडेरी बाई पोरी ओर सारू रोवच। जरूर। अन हम जर हम मरई गे, हावनी। तो तांडे मारी एक मनक्याई रोईनी आपणे सारू। को तमार काई विचार छ? कशन रोय? समजा म मरगो। हा। समजा म मरगो। हा, मरे। सावळी ती तमने खबर आवगी। सध्या मरेनी, समजा 4, 8, 10 साल मरेनी आजी। अब केरोच फक्त म मरगो तो। समजा म मरगो। हा। अन सावळी ती तमने खबर आवगी। हा। ए ज्ञानेश्वर महाराज मरगो केरेच भडा। हावनी। कतराक लोक रोयवाळ छो तम? कोई रोईनी। कोई रोईनी भिया। ठीक मरगो करन केवाळच। ठीक मरगो करन केवाळच। कुद कुदन भजन बोलतो तो। हा। खरं? काई? लाखेरो बाप। दमडीरी याडी। दमडीरी याडी, याडी तारो उपकार फिटेनी ये। वा, वा, वा। बेटी बेटा ती रुटेनी मैया। बापे बिना दन कटेनी ये। अन ऊ छोरी। काई रे? हमार बंजारा समाजेर। हा, हा। बुडेर माई। वा। बुडेर माई। हा, वा। हमार बंजारा समाजेर छोरी। शाबास। करा ढावलो गाई। करा रे। हो? हा। छोरी सोलवा। अब विषय लगारोच महाराज जसे का? थोडा विषय लगारोच। चालू विषय पर। हा। सुखदेव महाराज बंजारा YouTube channel, Babban Hiraman Pawar डायरेक्टर, इंदूर समुती 101 रुपया दे माय। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। हा। बेटी मन समती आशीर्वाद। चालू विषय सुरू, चालू विषय सुरू। तीज त्योहार है। राणी मथराल। हाव। राणी मथराल। मथराल। वा। मोबागडेर माई तीज पेररे छ। तीज। आणि तीज पेरेर बाद काई रे? सारी तांडेर बाई पोरी आईच महाराज। हावनी। सारी तांडेरी बाई पोरी चलेगी छ। वा, वा, वा। आणि एकली छोरीन जाय देरे कोनी छ। हा, हा। दिवला याडी, सोनवा याडीन केरी, सोनवा। सोनवा। आपणेम झोका रमणो रेनी। कोनी। आपणे 51 गडेर लोक दुश्मन छ। टप्पन छ। कतरा गडेर लोक? 51 गडेर लोक दुश्मन छ। हाव। आणि तू जर झोका रमेन चलेगी बाई, वा। तो तू पर नंजर लोकूर छ। हावनी। जेती तू झोका रमेन जायस मत जायस। छोरी सोना। देखो सासू बोडी हट्ट। हा। वसो रेणू याडी सासू बोडी। हावनी। जसो सोनवा वा। आणि दिवला रेती ती। हावनी। दिवला याडी समजारी नी। हा। सोनवा। वा। आपणेन झोका रमेन जायर कोनी। कोनी, कोनी। आणि तीज बी पेरेन जायर कोनी। कोनी रे। जर हा। दिवला माता समजारीच। समजारी पण मानेन पण तयार सोनवा मानेन तयार छेनी। शाबास। सोनवा मानेन तयार छेनी। हा, हा। जन काई? बाटी कोनी काय? पाणी कोनी झोका रमेन छोरी जाऊ तो तेरी। वो छोरी तीज पेरेन जाय देरी कोनी करतानी दी दन भुकी सुती। वा। दी दन भुकी सुती। अन आबेर सासू जर एखादी बोडीन के दिनी। काई? एकी वाते सारू भुकी सोवच कोनी यार, एकच बने का कोईतरी को। एक वात जर बोडीन दुखाना की सासू। हा। भुकी सोवच कोनी। भुकी सोयनी महाराज। सोवच कोनी। भुकी सोयनी। एखादी मतदान सक्ष माणसा म्हणते। हा? सासू मुनाक सोवच नी। तम एखादी वेळा कोनी? काई? हा, एखादी वेळा एक मन काम को रिसान सो जावचू। हा बा। अन ऊ कचाजी। काई? सासू किय, निर्मला। ए निर्मला मत काय बापू। येतच काई? हा। Sorry, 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 हा। हा। Sorry, sorry, sorry. वा, वा, वा। बेन एखादी सासू किय। हा बा। अनिता। अनिता इच्छा आता। छेनी येत। कमत। अनिता इच्छा। जुनो नाम क जुनो। हिये बापू। हा। बेन, ए बोडी। हा। ए बोडी। ए बोडी। ए बेटा। हा बा। जसे उठ परभाती जल्दी उठणू। उठणू। जल्दी उठ जाणू। वा। सडा सारवण कर नाकणू। वा, वा, वा। जागा जमीन लिप नाकणू। शाबास। चुलो चेता नाकणू। हा बनी। पाणी मेल देणू। वा, वा। आंघोळी करन स्वयंपाक बेस, स्वयंपाक बेस जाणू। हा बनी। जना। काई? ऊ काई की आंगेती? काई की? हा? हा। मन मार बाप टीव्ही दिनो, हा। फ्रीज दिनो, पलंग दिनो, पलंग दिनो, फॅन दिनो, गादी दिनो, फॅन दिनो, कूलर फॅन दिनो। वा। अन तू काई भांडरीची काई मन? हा। तू काई फुगट लाईची काई? तारे नंदियान तो म 50 लाखेन मोल लिदी छो। वा। तू। तू काई तारो समजरीची काई? तारे नंदियारो तू 15 लाख रुपया हुंडा लिदीची, जना पैदळणी आई छू कच। तू काई फुगट आई छू काई मग? मारो बाप टीव्ही दिनो सासूबाई, म देखू कोनी काई? मारो बाप पलंग दिनो सासूबाई, वप सोऊ कोनी काई? पण सोनवा हानू की काई महाराज? कोनी की। सोनवा हानू कोनी की। हा। भुकी सुती। वा। पण जे टेमेन मन लालबागेम झोका रमेन मेलीस। वा, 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 वा। वो टेमेन बाटी खायू, बाटी। खायू। तनच दिवला याडी हाते ते ठाली ठाम घसेवाळ छोरीन बलाई। हा, हा। वो छोरीर नाम र बांदी। शाबास। अन बांदीन बलान लाई, बांदीन बलान लाई। बांदीन मेली, आला उदल कचेरीम बेटे छ। हा। अन बांदी छोरीन मेली, वा, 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 वा। उदलेन बलान लिया, उदलेन बलान। लिया। जना उदल अब काय हो? चेंडू नाई वचकळो महाराज। हा बनी। चेंडू नाई वचकळो गो। वचकळो रे। अन उदल काई बोलो याडीन? काई? बोले। बांदी छोरी उदलेन बलान लियाई छ। हा। उदल रात देवला याडी कन आन हुबरगो छ। शाबास। आणि याडीन केरो छ, या। या। काई कोडो छ। हावनी। काई काळ छ। ई विषय। वा। हा, हमारा संदीप महाराज जते ताणी जमिय वत्ताणी जमाय, आणि न जर जमिय, हा। तो हाईज विषय। तम जते ताणी बेसन रियो, वते ताणी परभात कानी चले जाओ, 5 कानी वाज जाओ। 5 कोनी। पण ये विषय शेवट आपण करियाच। हा। कहा? वा। तो संदीप महाराज एक समाज प्रबोधनकार मनक्या छ। हावनी। वोन कोई आडाव जो भी मत। हा। हावनी। एक साळो भळो मनक्या छ। वा। हा, वो जमच ढेर वोन भी, जमाय वत्तानी जमाय। हा। आणि न जर जमिय, तो ई विषय तमने म समजान जाळो छू मेरे प्यारे भाइयो। हा, हा। एर मारे काई चुकी भूली वेगी वे तो क्षमा करियो। सुंदरबाई देवजी पवार, माजी सरपंच बाई, महिला, पहिली महिला। वा। ईच काई? इंदूर समती 101 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। बेटी मन समती आशीर्वाद, चालू विषय पूर्ण विराम।